निक लगत है। अच्छा रौरे बांसुरी बजाए के कैसे सीखली? कि कोई भी कला जे है नी जे ईश्वर देवे ले। हाँ। रौरे जब बजाई लेनी तो हृदय में नहीं को कचटे अच्छा, रौरे चल। बांसुरी तो बजाई ले। हाँ। यही तो आवत हुई केकरो न केकरो। शास्त्रीय संगीत और लोक संगीत में थोड़ा सा डिफरेंस है कि बांसुरी सीखल से अपने के का फायदा होलक और देखू, बांसुरी कर अलावा मोगे पेंटिंग में शौक है। अच्छा, शहनाई भी बजाइला। अच्छा। शादी बिहार। जानकी देवी कर कोई संगीत है जेके आपने दो लाइन अपने सुनाया? और एकर बहुत प्रसिद्ध गायक है पवन, सब कुछ है उहे है उनकर गीत कर तो खर कहे के ना के एगो उनकर धुन हो जाता तो बहुत अच्छा। चलू प्रयास करीला। ई हमर किताब है। अच्छा। और इकर में गेंदा फूल है, लगभग 50 गो गीत मन है अलग अलग राग पे। जोहार, नमस्कार, नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो आज हम रांची से बहुत दूर लगभग 40 से 50 किलोमीटर के दूर में अनगढ़ा बटे आ जाए और यह बटे एगो जंगल पहाड़ है, नदी झरना है, बहुत सुंदर प्रकृति कर मनोरम दृश्य है। उकर गोद में आए ही प्रकृति कर आनंद लेवे के लिए आए ही। और ख़ास बात यह है कि आई हमरे एगो ऐसन कवि, कलाकार, गायक, वादक और चित्रकार कह सकीला, कई तरह कर नर्तक कह सकीला, उनकर से भेंट करब, उनकर से बात करब। तो चलो आज हमरे बात करीला, बात करब प्रीतम महतो से। प्रीतम महतो नागपुरी कर युवा कलाकार हैं, उभरता हुआ कलाकार हैं, जो नागपुरी कर गीत संगीत कर क्षेत्र में नया नया आवत हैं। और इनकर जो बांसुरी कर धुन है, शहनाई कर जो धुन है, और जब गावे ना तो कह के न खे।